सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज एगो हम सबसे बड़ रिपोर्ट रुआ लोग के बीच पेश करे जा रहल बनी। जी हाँ, रुआ लोग सोचत हो कि आखिर कौन रिपोर्ट है, तो रुआ लोग के हम बता दी कि आज भोजपुरी इंडस्ट्रीज के तमाम हीरोइन लोग यानी अभिनेत्री लोग के उम्र के सही सर्वे रुआ सबके बीच हम पेश करे जा रहल बनी। जी हाँ, रुआ लोग पूरा खबर सुनेम देखेम तो रुआ लोग के समझ में आ जाई आकि राउर चहेती अभिनेत्री लोग के उम्र अभी कितना तक हो गई बटे। जी हाँ, और वो लोग हम सबसे पहले बतावे जा रहा बानी काजल राघवानी के बारे में। जी हाँ, काजल राघवानी के डेट ऑफ बर्थ 20 जुलाई 1990 है। जी हाँ, 20 जुलाई 1990 एक हिसाब से काजल राघवानी 27 वर्ष के हो गई बड़ी। चलिए अब अक्षरा सिंह के बारे में हम बात करते नहीं। अक्षरा सिंह के डेट ऑफ बर्थ बटे 20 अगस्त 1993। जी हाँ, 20 अगस्त 1993 से अभी जोड़ल जाओ तो उनकर उम्र 23 वर्ष हो चुकल बटे। अब चलिए हम बात करते नहीं आम्रपाली दुबे की। जी हाँ, आम्रपाली दुबे के डेट ऑफ बर्थ हटे 11 जनवरी 1989। जी हाँ, 11 जनवरी 1989 एक हिसाब से आम्रपाली दुबे के उम्र रुआ हो गई 28 वर्ष। जी हाँ, अब हम आगे बात कर रहा बनी मधु शर्मा के। जी हाँ, मधु शर्मा भी बहुत अच्छा हीरोइन है। उनका डेट ऑफ बर्थ बटे 13 दिसंबर 1984। जी हाँ, 13 दिसंबर 1984 हटे मधु शर्मा के डेट ऑफ बर्थ। एक हिसाब से 32 साल के मधु शर्मा हो गई। यानी लोग के बता दी कि सबसे ज़्यादा उम्र में 32 साल के भैली मधु शर्मा, ओकरा बाद 28 साल के आम्रपाली दुबे, तब 27 साल के काजल राघवानी और सबसे कम उम्र के अक्षरा सिंह बाड़ी। ऐसे लोग समझ सकत नहीं कि रुआ लोग के हीरोइन के उम्र आज हमनी के रिपोर्ट में बता दिले बनी सन। अब ई रुआ लोग बताई कि ई हमनी के सर्वे रुआ लोग के कैसा लागल हटे, कमेंट करी आ लाइक करी रुआ लोग मत भूलम। छपरा जिला भोजपुरी पैसा ही बना रही। अभी तक रुआ लोग अगर सब्सक्राइब नहीं किए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट